नमस्ते भोजपुरिया, जहाँ स्वागत बा आप सबके फिर से एक बार हमारा चैनल भोजपुरी न्यूज में। और आज के रिपोर्ट में एगो बहुत बड़ा खबर लेके आ गइल बानी आप सबके बीच। भोजपुरी में ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव जी का सबसे महंगा होली एल्बम ई रहल बा, जौना एल्बम के नाम बा रंग बरसे रंग बरसे। वैसे तो ऐसे पहले भी खेसारी लाल यादव का बहुत सारा होली के गाना रिलीज हो चुकल बा, जैसे होली में भौजी जिंदाबाद, 2 रुपया, होली में देवरे से रंगवइया, कई सारा एल्बम खेसारी लाल यादव का रिलीज भइल बा। लेकिन ये एल्बम के वीडियो सबसे महंगा बनल बा। आप सब देख रहल बानी तस्वीर में कि एकर शूटिंग हो रहल बा और बहुत जल्द आप सबके देखे के मिली अब तक के सबसे हाई बजट वाला वीडियो बा खेसारी लाल के ही एल्बम रंग बरसे में बिल्कुल अलग अंदाज में, बिल्कुल नया अंदाज में मॉडल भी नज़र आवता रही और खेसारी लाल भी बिल्कुल अलग अंदाज में नज़र आ रहल बाने। जैसे कि आप सब तस्वीर देख रहल बानी कि बिल्कुल अलग अंदाज में खेसारी लाल नज़र आई हैं। एक पिछला साल भी कई सारा एल्बम खेसारी लाल के होली के हिट रहल और ए साल भी लगातार हिट पे हिट खेसारी लाल के वीडियो जा रहल बा। अभी रिलीज काल परसों के भइल भतीजवा के मौसी कहाँ बिया, बहुत ज़बरदस्त एल्बम वो भी रहल खेसारी लाल यादव और अंतरा सिंह प्रियंका जी के। तो आप सब जरूर देखिए। फिर मिलता नहीं एगो ज़बरदस्त न्यूज़ लेकर।